नमस्ते, प्रणाम। सिंगर उषा 1224 में हमारे यूट्यूब चैनल पर सभी भाई बहन का स्वागत है। मैं एक बहुत अच्छा सुंदर सा कजरी गीत लेकर आई हूँ। एक बार ज़रूर सुने। अच्छा लगे तो प्यारा सा कमेंट करके ज़रूर बताना। लाइक सब्सक्राइब करना ना भूले, हमारा भी सपोर्ट करें। हमका रिक्शा मंगाईदा या बाही के बेला बा, मैया जी के मेला बाना। हमका रिक्शा मंगाईदा या बाही बेला बा, मैया जी के मेला बाना। जाबै मैया जी के धाम, लैबै रक्षा रेवड़ी पान। जैबै मैया जी के धाम, लैबै रक्षा रेवड़ी पान। मैया कुशल से रखिहा ससुरा घर अकेला बा, मैया जी के मेला बाना। मैया कुशल से रखिहा ससुरा घर अकेला बा, मैया जी के मेला बाना। हमका रिक्शा मंगाईदा या बाही बेला बा, मैया जी के मेला बाना। हमका रिक्शा मंगाईदा या बाही बेला बा, मैया जी के मेला बाना। जाबै मैया जी के धाम, लैबै रक्षा रेवड़ी पान। जैबै मैया जी के धाम, लैबै रक्षा रेवड़ी पान। मैया कुशल से रखिहा जेठा घर अकेला बा, मैया जी के मेला बाना। मैया कुशल से रखिहा जेठा घर अकेला बा, मैया जी के मेला बाना। मैया जी के मेला बाना। हमका रिक्शा मंगाईदा या बाही बेला बा, मैया जी के मेला बाना। जाबै मैया जी के धाम, लेबै रक्षा रेवड़ी पान। जाबै मैया जी के धाम, लेबै रक्षा रेवड़ी पान। मैया कुशल से रखिहा देवरा घर अकेला बा, मैया जी के मेला बाना। मैया कुशल से रखिहा देवरा घर अकेला बा, मैया जी के मेला बाना। हमका रिक्शा मंगाईदा या बाही बेला बा, मैया जी के मेला बाना। जाबै मैया जी के धाम, लैबै रक्षा रेवड़ी पान। जैबै मैया जी के धाम, लैबै रक्षा रेवड़ी पान। मैया कुशल से रखिहा सजना घर अकेला बा, मैया जी के मेला बाना। मैया कुशल से रखिहा सजना घर अकेला बा, मैया जी के मेला बाना। हमका रिक्शा मंगाईदा मैया जी के, हमका रिक्शा मंगाईदा या बाही बेला बा, मैया जी के बेला बाना। हमका रिक्शा मंगाईदा या बाही बेला बा, मैया जी के मेला बाना।